डायरेक्टर प्रोड्यूसर मन सो मुलाकात, हीरो हीरोइन मन सो गोठ बात अउ आप मन के सवाल जवाब। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ फरवरी के महीना चलत हे, 6 फरवरी के दो पिक्चर आवत हवे संगवारी हो। एक पीछे तरफ आप मन देख सकत हो जो पोस्टर म लगे हुए हे मंगलसूत्र, और वही 6 तारीख के आवत हवे सरकारी दमांद। और एक ठन पिक्चर ह अभी भी चलतेच हवे, कब होही मिलन। आप मन ला तो पता है संगवारी हो, छत्तीसगढ़ म लगातार हर हफ्ता पिक्चर आत हे, बनत हे, बहुत अच्छा बात है, गर्व की भी बात है। लेकिन पिछले 2-2.5 साल से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो नया नया डायरेक्टर प्रोड्यूसर आत हे, ओमन बहुत ज़्यादा नुकसान म भी गे हे और कतको झन मन फायदा म भी गे हे। लेकिन सवाल ये हे, हर हफ्ता पिक्चर आए के बाद का जनता जनार्दन तक पिक्चर ह सही दशा दिशा म पहुंचत हे? पिक्चर ला का देखने वाला जनता मन आवत हवे सिनेमा हॉल कि खाली पिक्चर भर ह रिलीज होथे? तो आज हमन पहुंचे हन श्याम टाकीज रायपुर में, जहां पे 6 फरवरी से लगने वाला है मंगलसूत्र। निर्माता है एकर गणेश गुप्ता, निर्देशक नितेश लहरी। बाकी हमर छत्तीसगढ़ के छॉलीवुड के कलाकार मन, जेमन साइड कलाकार हे, ओमन काम करे हे। अतका बड़े पिक्चर आप मन देखत हव बॉर्डर 2, पूरा देश भर म रिलीज हो हे। ए पिक्चर ला उतार दिए गे हे बॉर्डर 2 ला। अब आप मन अंदाजा लगावव, जब बॉर्डर 2 जैसे पिक्चर ह, फिल्म ह उतर जात हे सिनेमा हॉल से, तो फिर तो हमर छत्तीसगढ़ के मंगलसूत्र पिक्चर जो आवत हवे, ओला आप मन कतना मया प्यार दुहू, ओला तो छत्तीसगढ़ के जनता मन देखातेच हे। लेकिन सवाल ये हे, लगातार पिक्चर बनत जात हे, बनत जात हे, घाटा भी होथे, फायदा भी होथे। तो मोला ये समझ नहीं आथे, डायरेक्टर प्रोड्यूसर मन ये जो ग्राउंड दिखत हवे, ओला टटोलथे भी कि नहीं टटोलय? 2-4 दिन पहली, 1-2 महीना पहली या फिल्म ला रिलीज करे से पहली ग्राउंड रिपोर्टिंग करथे भी कि नहीं करे, या ग्राउंड के जायजा लेथे कि नहीं ले, एला तो मैं ह नहीं जानव। लेकिन जे मन ग्राउंड के जायजा लेत होही, ओमन ला काफ़ी कुछ बेनिफिट देखे बर मिलथे। और जैसे कि आप मन जानत हव, कल मैं पहुँचे रहेंव पीवीआर मैग्नेटो मॉल, जहाँ पे सरकारी दमांद के स्क्रीनिंग प्ले होइस हे। पूरा छॉलीवुड इंडस्ट्री के लगभग सबो झन मन आए रहिस हे। फिल्म ला देख के बताइस, फिल्म के बारे म का हे, कैसे हे, आप मन ला का देखे बर मिलही। अभी मोरो रिव्यू आना बाकी हे। 6 तारीख के आप मन ला मैं ह पब्लिक रिव्यू के साथ अपनो रिव्यू दूहूँ। आखिर सरकारी दमांद ह आप मन ला का कुछ कहना चाहत हे। हाँ, एक चीज़ मैं आप मन ला बता देत हूँ, सरकारी या प्राइवेट, फैसला आप मन के ऊपर हे। आप मन कोन ला देखना चाहत हव, प्राइवेट करना चाहत हव या सरकारी करना चाहत हव, लेकिन एकर समस्या के समाधान सरकारी दमांद म आप मन ला देखे बर मिलही। अगर आप मन पारिवारिक पिक्चर देखे बर इच्छुक हव, तो प्रकाश अवस्थी जी के आने वाला है फिल्म 6 फरवरी के। एला आप मन श्याम टाकीज में आके, रायपुर के आसपास से होहू, तो आप मन आके यहाँ श्याम टाकीज में देख सकत हव। अब अतका कन पिक्चर तो बन गे संगवारी हो। अब सवाल ये है, प्रमोशन के बात कर लेथन। तो मैं ह लगातार देखत आत हूँ पिछले 2-2.5 साल से ही कि जो जमीनी हकीकत है, जो ग्राउंड ह बोलथे, कई झन डायरेक्टर प्रोड्यूसर मन काय करथे, प्रमोशन ला वीक कर देथे, प्रमोशन के पैसा ला हाथ में ले लेथे, फिर इन्फ्लुएंसर मन ला नहीं दे। नाम नहीं लव मैं ह, लेकिन जानत बहुत झन मन ला हंव, एह ग्राउंड रियलिटी है। ओकर बाद का होथे, प्रमोशन के काम ह रुक जथे, जेकर वजह से इन्फ्लुएंसर मन सही टाइम म ना वीडियो डाल पाए, ना सही टाइम म प्रचार हो पाए। तो एकर से फिल्म ला नुकसान पहुँचथे, काबर कि यहाँ हर हफ्ता पिक्चर ह रिलीज होए के बाद 3 दिन बस चलथे, ओकर बाद ए दे देखत हव, अतका बड़े पिक्चर ला धड़ाम से नीचे कर दिए गिस। अब सवाल ये हे, सब झन कमाए खाए जाथे, आप मन भी कमात हव, महू ह कमाए खाए जाथव, लेकिन ये टिकट काउंटर तक आए बर हमन ला सोचे बर पड़थे। आप मन सोचथव भी ना, अरे यार, हमन पिक्चर देखबो तो टाइम पास तो कर लेबो, लेकिन हमन के पिक्चर के वो मनोदशा दिशा ह सही दिशा में लेके जाही। कहे के मतलब ये हे, जो 100 रुपया, 150 रुपया के टिकट हे, मोबाइल में तो आप मन बहुत झन मन बोलथव कि यूट्यूब में कब आही, कब आही, लेकिन सिनेमा हॉल में बैठ के देखे के मजा ही कुछ अलगे रहिथे। काबर कि वहाँ पे आप मन डिस्टर्ब नहीं होवव, ना आप मन वहाँ पे मोबाइल ला कोचकव। सिनेमा हॉल के अंदर आप मन बॉन्डेड रथव, यानी कि मोबाइल हा आप मन के बंद रथे, मोबाइल ला ज़्यादा कोचका काचकी नहीं करव, तेकर वजह से आप मन ला सिनेमा म अंदर म बैठ के जो देखथव, अच्छा आप मन ला समझ आथे। तो आप मन ला इंटरटेनमेंट करे बर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन जी तोड़ मेहनत करत हे। मया प्यार दुलार देना आप मन ला हे, आप मन के शेड्यूल हे, जो फिल्म देखे के जजमेंट हे, ओला आप मन एक हफ्ता पहली ले तैयारी करव, ताकि आप मन के जो फेवरेट पिक्चर हे, आप मन के चहेता कलाकार, स्टार, जो भी हो, ओ मन के पिक्चर ला आप मन देखे बर सही टाइम में पहुंचव और फिल्म ला उतरे से आप मन बचावव। ओकर बाद एती देखत हवव, 13 फरवरी 2026 से आप मन के नजदीकी सिनेमा घर में मोर महादेव ये फिल्म ला लगभग संगवारी हो 4 से 5 साल हो गे, डेट ला आगे पीछे होत, आगे पीछे होत, लेकिन अभी तक रिलीज नहीं हो पाइस। खैर, ओहा तो महादेव के कृपा है, कब रिलीज होही, कब नहीं होही, लेकिन 13 तारीख के डेट दिखा है। और एक चीज अउ आप मन ला बता देता हूँ, वही 13 तारीख के आटा चक्की पिक्चर आथे, वो भी हा छत्तीसगढ़ी पिक्चर है, ये भी हा छत्तीसगढ़ी पिक्चर है। 6 फरवरी के आवत हवे सरकारी दमांद, वो भी हा छत्तीसगढ़ी पिक्चर है। अउ 6 फरवरी के मंगलसूत्र प्रकाश अवस्थी जी के, वो भी हा छत्तीसगढ़ी पिक्चर है। अब मोला आप मन कमेंट करके बताहू, लगातार ये महीना म फिल्म है, आप मन कौन से पिक्चर ला देखे आत हव? मैं हा तो प्रभात और श्याम सिनेमा ला कवर करथव, जहाँ पे आप मन ला लगातार अपडेट मिलते रहिथे। थोड़ा अंदर चलथन सिनेमा हॉल के, का हे जाजा उहू ला देख लेथन, काबर कि अंदर म नवा नवा पोस्टर मन लगे हे। अतका बड़े पिक्चर ला उतार दिस यार, मोला तो समझ नहीं आथे, काबर कि एकर से आप मन ला समझ आथे कि जो नवा नवा पिक्चर आथे, ओमन ला टाइम के अनुसार, शेड्यूल के अनुसार चलाए बर पड़थे सिनेमा हॉल वाला मन ला, जेकर से छत्तीसगढ़ी हो चाहे हिंदी पिक्चर हो, सबके टाइमिंग रहिथे, शेड्यूल बने रहिथे, कौन सा पिक्चर ह कतेक दिन चलही, कब कब चलही अउ कैसे कैसे चलही। आवा अंदर चलथन सिनेमा हॉल के, देखथन का का हे अंदर में प्रोग्राम। जैसे ही हमन खुसरथन त एती देख सकत हव बॉर्डरेज के, बॉर्डर 2 के पोस्टर भी ह लगे हे। 13 फरवरी ले यहाँ भी पोस्टर मन लगे हे। 6 फरवरी ले मंगलसूत्र यहाँ भी लगे हे। अब अंदर चलथन, जहाँ पे आप मन बैठ के सिनेमा देखथव, बैठ के पिक्चर देखथव, आप मन अंदर देखथन का माहौल हे। आवव कैमरामैन, आप मन के कैमरा के लाइट ला चालू कर लेतव तो बन जातिस कहत रहेगा, नहीं तो अंधियार अंधियार दिखत हे। तो जैसे कि आप मन देखत हवव, हमर छत्तीसगढ़ के छॉलीवुड के फिल्म के जो भी फिल्म लगथे, यही सिनेमा हॉल में रिलीज होथे। अब सवाल ये हे, ये जो सिनेमा हॉल आप मन ला दिखत हे, लगभग 700 सीट हे संगवारी हो, यहाँ पे ऊपर नीचे सब करे। अब कतको झन मन काय करथे, आप मन ला बताओं मैं हा, हाउसफुल देखथे। कतको झन मन भीड़ भाड़ नहीं है कहिके पिक्चर देखे बर नहीं आए, तो पिक्चर ला हमन ला भीड़ भाड़ में नहीं, भीड़ भाड़ तो हमन शुरू के दिन देखथन, लेकिन जैसे जैसे शेड्यूल बढ़थे वैसे वैसे आदमी मन ला, लोगन मन ला समय मिलथे, ओकर बाद यही सिनेमा हॉल में आप मन बैठ के फिल्म देखथव। तो छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन आप मन के लिए एंटरटेनमेंट के लिए, समाज ला सही दशा दिशा में ले जाए बर कुछ पल आप मन अपन समय निकालव। काम धंधा तो सबो करतेच हे, आप मन भी करथव, महू ह करथव, लेकिन सवाल ये हे, सिनेमा ला भी हमन ला सपोर्ट करना हे, ताकि हमन पूरा परिवार बैठ के अपन फिल्म ला, अपन बोली भाषा ला देखी। बाकी मया प्यार देना नहीं देना, डिस्कशन आप मन के ऊपर मैं ह छोड़त हव। चैनल में नया हो तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और देखे बर झन भुलाहू 6 तारीख के सरकारी दमांद और आने वाला है मंगलसूत्र। दोनों पिक्चर में के आप मन कोनो पिक्चर ला देख सकत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।